त विधायक ह का बोलिस हमन ला कि ये काम शासन के हरे, मैं नी जानों, एमा मोर कोई हाथ नहीं, मैं कुछ नहीं कर सकूं। त ओला विधायक ला हमन ह हमर क्षेत्र बर, हमर गांव के विकास करही कहिके चुने रहे हन। ये भाटा काकरो बाप के नो हरे, ठीक है? यहाँ से ना अपन पूरा बाप, दादा, परदादा के। तो वो सांसद महोदय तो बोल दे रहिस हे कि नहीं तोड़वाना है जमीन हाँ, ला। बोले हे ना। फिर ऐसे काबर करत हे, वही बताही। ये गांव के लइका मन भी है, मतलब हमरे उम्र, हम उम्र के भाई होही, और गांव के जो बुजुर्ग मन भी है। अब अइसने मोला हमन ह चोरहा लबरा नहीं बोलबो, अउ चोरहा लबरा बोलबो त हमन ला फेर गाली देथे बोलही। एच गांव के 19 साल ले उत गांव ले देखत हे, बाबा भी है जो 100 साल ले गांव ले देखत हे। पुलिया पुलिया तक ले सारा सारा ले बेचे। अब वो आदमी है जो भाई वोट लेना है तो वो समय हाथ पांव जोड़े है, अब जितवाए के बाद में अब ये नाटक। मैं आपसे बोला हूँ तो मेरे को हटा दिया, मैं दो पैसा नहीं दिया ना, इसीलिए आप लोग बोल रहे हैं। ये फालतू बात मत कर। एकर से का बात करते हैं, उल्टा पुल्टा बात मत कर। आए थे करके बात। पटियाई सर आश्वासन तो ये दिए हैं कि घर को नोटिस दिया जाएगा, राजस्व विभाग से कर्मचारी आ रहे हैं, उनके प्रोटेक्शन के लिए है। सांसद महोदय जी जब आश्वासन दे चुके हैं नहीं घर टूटेगा, तो अभी फिर कार्रवाई क्यों हो रहा है? फिर उही स्थिति बन के उही, इही नाम लेके हमन सोचे रहेन, मतलब वो 15-20 दिन, 25 दिन ले बैठे रहेन, इही नाम मत लाए, ऐसे करके हमन हा भूख प्यास। एमन की उम्र ला समझो, हमर घर में जो बुजुर्ग मन रथे, एहू मन अपन घर द्वार ला छोड़ के संगी हो, लौठी लेके बैठे हैं। चुच्चे चला का जा, वोटिंग ला मांग लिस, वोटिंग ला मार का जा, हमला मारत हे डंडा में, हमला डंडा मारत हे। कोई खात नहीं, कोई पियत नहीं, हमन यहाँ भूखे प्यासे हे, बते ना, कैसे करके जीबो खाबो, मतलब बतावे। हमन भले एमेर बैठे रहिबो, अउ हमर घर ला फोरन देवन नहीं, भले हमर ऊपर मोटर ला रेंगा दे, गाड़ी रेंगा दे, भले मर जाए। जोहार छत्तीसगढ़। अभी हमन धरसीवां विधानसभा क्षेत्र के नकटी गांव में हन। आप बता दन कि जो गांव है ना, वो हमेशा अपन कुछ कुछ चीज फेमस रथे। ये गांव फेमस काबर है? काबर कि यहाँ के लोगन मन ला सरकार हा नोटिस थमा देथे हर बार और कहते कि आप मन ला जल्द से जल्द अपन घर ला खाली करना है। लेकिन तवज्जो के बात ये रहिस हे कि सांसद महोदय रहिस हे, वो कहे रहिस हे कि आप मन ला कोनो प्रकार का दिक्कत नहीं होही, काबर कि मैं कह दे हवं, आप मन ला घर खाली नहीं करना है, आप मन ला कोनो प्रकार दिक्कत नहीं होही। लेकिन आज सवेरे फिर ले खबर आथे कि ये मन ला घर खाली करवाए के नोटिस देने वाला है। पूरा घटना का है, जानबो। अभी क्रांति सेना के पदाधिकारी मन संग मौजूद है और बातचीत जानबो। जोहार भैया आप मन ला। मतलब ये का है, मतलब विधायक मन कॉलोनी बनाए बर कब ले गांव वाला खाली कराए लग गिस आजकल, बताओ। हाँ भाई, ये बड़ा दुखद बात है कि जेन विधायक मन अपन आप में पोठ हे, जेन विधायक मन कना अपन खुद के दो दो तीन तीन ठिन मकान हे, अपन विधानसभा क्षेत्र में मकान हे, रायपुर में मकान हे, राजधानी में मकान हे, नया रायपुर में प्लाट हे, मकान हे, ओकर मन बर फिर बसे बुसाए घर, जेन हा आज से 30 साल, 35 साल, 40 साल पहली जेन मकान मन बने हे, ओला उजाड़े के का इसे तुक हे, ये समझ से परे। काबर सरकार ह ये भुइयां में एकदम जी चब्बा कस नजर ला गड़िया दे हे, का एकर नीचे में सोन हे, चांदी हे? एयरपोर्ट सामने पड़थे ना। नहीं, एयरपोर्ट सामने पड़थे, एकर मतलब का है भाई? एयरपोर्ट आज सामने पड़त हे का? एयरपोर्ट सदियों से सामने है, कम से कम 40 साल, 50 साल हो गए होही मोर ख्याल से रायपुर एयरपोर्ट ला, है ना? तब के गांव बसे हे, तीर तखार में माना बस्ती है, ये सम्मानपुर है, ऐसे तीर तखार में बहुत सारा धर्मपुरा है, टेमरी है, माना कैंप है। माना कैंप ला काबर नहीं उजाड़े? माना कैंप ला काबर नहीं उजाड़े? छत्तीसगढ़ियाच मन काबर मिलथे उजाड़े बर? अउ ओकर बाद ये जेन भुइयां हे, छत्तीसगढ़िया पुरखा मन, हमर छत्तीसगढ़िया पुरखा मन अपन गऊ धन बर, अपन पशु धन बर ये भुइयां ला छोड़े रिहिस। अपन खाता के जमीन, अपन पुरखा मन के दे जमीन ला छोड़े रिहिस कि हमर पशुधन ह इहाँ चरही, इहाँ डबरी में पानी पीही, ताकि हमन ला अच्छा दूध मिल सके, है ना। अब ये जमीन ला जब देखिस कि गांव में जेन आबादी के जमीन है, ये गांव में आबादी के जमीन पूरा खतम हो गई। मनखे ला जिए बर भाई परिवार बड़े हो गए। पहली जेन एक झन रहिस हे, ओकर 10 परिवार बढ़ गए। आज से अगर पांच पीढ़ी, सात पीढ़ी जाहू, तो परिवार बढ़े। अब छोटे से जमीन में गुजारा नहीं होय, तो स्वाभाविक है ओकर परिवार हा गांव के दूसर जमीन में, जेन आबादी के जमीन रहिथे, वहां बसथे। ये गांव में आबादी के जमीन नहीं है, तो गांव के जेन भी पंच सरपंच मन जुन्ना रहे होही, ओ मन ये मन ला ये आबादी के जमीन अलाट करिस, ये चरी भुइयां ला अलाट करिस। आज ये मन अपन अपन घर बना के रहत हे। जैसे भी घर बनाए, काकरो झोपड़ी हे, काकरो पक्का मकान बन गे हे, जैसे भी बना के अपन जीवन भर के पूंजी ला लगा के मकान बनाए हे। अब फिर से ये बात आवत हे कि ये सम्मानपुर के मकान मन टूटही। एकर पहिली 6-7 महीना पहिली के बात हे, एक बार अउ अइसने हवा चले रहिस हे अउ ओकर बाद पुलिस प्रशासन अमला लेके आ गे रहिस हे, तोड़ फोड़ दस्ता आ गे रहिस हे, नोटिस बंट गे रहिस हे, 1 महीना में घर खाली करे के फरमान जारी हो गे रहिस हे। तो इहाँ के सबो भाई बहिनी मन एकत्र होके, इकट्ठा होके, हंसिया अउ लउठी ल धर के आंदोलन करिस अउ बखानिस मनमाड़े, तब जाके ले दे के वो समय लटपट में बचिस। तब वो समय के विधायक, सांसद मन, मंत्री मन किहिस कि ये नकटी सम्मानपुर जेन गांव हे, ओकर एको घर ला हमन नइ छुअन अउ नइ टोरन। आज फिर से ये बात उफलत हे कि यहाँ घर ला टोरे बर अमला आने वाला हे या नोटिस मिलने वाला हे, ये फिर से ये बात आवत हे। मैं पूछना चाहत रहूँ, अभी तक नोटिस तो आइस नहीं है, पुलिस वाला मन आए नहीं है, तो आप मन लगे नहीं कि पहली ले आक्रामक होना जरूरी नहीं है? देखो, कहीं ना कहीं आगी लगे तभे धुआं उठत हे, ये बात तो है ना। तो भाई, ये हमर जेन सरपंच महोदय जी रहिस हे, वो ह बिहनिया थाना गे रहिस। ओला पहली कहीं से पता चलिस कि गांव ला फिर से तोड़े के फरमान जारी होने वाला है, तो वो थाना गे रहिस हे, "साहब, ऐसे कुछ बात है का?" तो बोलिस कि राजस्व के अधिकारी मन आने वाला है, वो मन तुम्हर गांव में जाही, सर्वे करही, नोटिस दिही, तो ओकर बर आज अमला ला बलाए गे हे। तो जेन माना थाना है, वहाँ अमला इकट्ठा होइस। ये बात सरपंच जी आके गांव में बताइस, तब फिर गांव वाला मन सक्रिय होइस अउ हमला 12 बजे के आसपास हमला बताइस, त हमन कहेन, "चलो भाई, तुम्हर दुख में, तुम्हर दुख ला कम करे बर, तुम्हर दुख ला के साथ में समय में खड़े होए बर, तुम्हर दुख से लड़े बर हमू मन आबोन" करके छत्तीसगढ़िया क्रांति सेना सौजन्य भेंट करे बर आए हे। अब अभी तक के मोर ख्याल से 2:30-3 बजत हे, अभी तक के तो कोई अमला इसे दिखे नहीं है, है ना? देखथन, अगर कोई बात होही तो हम गांव वाला मन के साथ में तत्परता से खड़े हन। मतलब, अइसना भी बहुत सारा लोगन मन, जेन मन लगभग 30-35 साल ले एमन रहत हे, हाँ। ओहू मन नोटिस आए त कानून में तो ये है कि 11 साल ले कोनो किराएदार भी रथे तो जमीन ओखर हो जाथे। तो जेन आदमी एक जमीन ला 30-35 साल ले सींचत हे, रहत हे, बसत हे, वो आदमी ले सबरे कहना कि जा, तोर खतम है, जमीन तोर नहीं है, वो कैसे देखता? वही बात मैं कहत हूँ कि ये सरकार एकदम निसंकु हो गए। एला कोई मतलब नहीं है, एला कोई मतलब नहीं है कि कौन 11 साल ले रहत हे, कौन 30, 35, 40 साल ले रहत हे, कोई मतलब नहीं है, कौन गरीब है, कौन काय काम करत हे, एकर मन के घर टूटे के बाद का ये मन पुनः घर बना पाही, कहीं जमीन खरीद पाही, एकर से कोई लेना देना नहीं है। सरकार एकदम संवेदनहीन है, है ना? तो गांव वाला मन के दुख से ये सरकार दुखी नहीं होय, गांव मन के पीड़ा में ये सरकार ला दर्द नहीं होय। ये सरकार के एके फरमान है कि बढ़िया एयरपोर्ट सामने में, इही मेर विधायक मन रही, इही मेर सांसद मन रही, इही मेर मंत्री मन रही, अपन फुदक के अपन चल दिस एयरपोर्ट, एयरपोर्ट से फुदक के आगे अपन घर। मतलब सरी सुविधा, जेन विधायक ला हमन चुन के बैठारे हन, वो विधायक मन बर हमर घर ला चुनवाए जात, हमर घर ला टोरे, वो हमर घर ला उजाड़े जात। तो ये बात तो एकदम जग जाहिर है कि ये सरकार ला अपन वोट के चिंता है नहीं, वोट चोरी करके ये अपन सरकार ला बना लेथे। पिछला सरकार जेन बने हे, कोई नहीं सोचे रहिस कि भाजपा के सरकार रिपीट करही, लेकिन रिपीट करिस। कौन दम में करिस? ये बहुत बड़े प्रश्न है कि ये जो विधानसभा में हमन बैठे हन, ये विधानसभा में आज तक के रिकॉर्ड है कि कोई 20,000, 25,000 से ऊपर जीते नहीं है, लेकिन 45-45 हजार वोट से जीत के आवत है एक तरफा। जबकि हम अगर पहली जब ये भ्रमण करा बहुमत कहते हैं कि वो स्टार है, अभिनेता एकर स्टार है तो कोई ओकर स्टार के चेहरा ल देख के वोट देथे का? ओकर पहली को का वो जन आंदोलन करे रहिस का? जनता बर लड़ाई लड़े रहिस का? जनता यहू देखथे। अउ चलो ठीक है, ये विधानसभा में आप पश्चिम ला देख लो, 40,000 वोट, ग्रामीण ला देख लो, 40,000 वोट। तो बात समझे के, रायपुर जिला के जतना विधानसभा है, सब में बम्पर वोट से जीत के आए भाजपा, जबकि ये स्थिति बने नहीं रहिस हे। अउ मैं बता देना चाहता हूँ, कुरुद के एक बसपा के प्रत्याशी रहिस हे, जेकर घर में सात वोट रहिस, ओकर खुद के मिला के छह वोट घर के, अउ ओकर एक सात वोट रहिस हे। पेपर में आए, मोर कना आज भी कटिंग हे, मैं आप ला देखा दूं, आप ओकर अपन ये कर लू। वो बेचारा के बूथ में वो ओकर खुद के वोट नहीं पड़िस। ये का है? ये वोट चोरी नहीं तो का है? मोर कना ओकर पेपर कटिंग है, मैं अभी आप ला दिखाऊं, आप ला रिकॉर्ड कर लो। सात वोट ओकर घर के, छह वोट ओकर परिवार के, एक ओकर वोट, सात वोट है, अउ ओकर बूथ में ओला एक ठिन वोट नहीं पड़िस। का वो खुद ला वोट नहीं दिस? तो ये समझ में आथे कि ये सरकार ला जनता के दुख तकलीफ से कोई लेना देना नहीं है। एला मालूम है कि हम फिर से सत्ता में आ जाबोन। आप बटन कहीं भी दबाओ, पड़ही वहीं जहां सरकार चाहत है, जहां भारतीय जनता पार्टी चाहत है। ये पाए के ये सरकार हा एकदम निर्दयी हो गए है। जगह जगह छत्तीसगढ़ के हर जगह में देख लो, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, हर जगह आंदोलन होवत हे। हर कोई अपन भुइयां ला बचाए के लड़ाई लड़त हे। कहीं सीमेंट प्लांट खोले के फरमान जारी कर दिस, कहीं खदान कोड़े के फरमान जारी कर दिस, कहीं रुख काटे के फरमान जारी कर दिस, कहीं बस्तर के लोहा पहाड़ ला कोड़े के फरमान जारी कर दिस। भाई साहब, जेन खदान ह एनएमडीसी कोड़त रहिस हे, वो 1000 साल तक चलतिस वो खदान ह। वो खदान ह, ये मान के चलो, यही जेन हिसाब से अभी बंदरबांट होए, बड़े बड़े उद्योग घराना ला ये सरकार दे हे खदान, पहाड़ कोड़े बर, ये मान के चलो 15 से 20 साल में ये देश के जेन खनिज ताकत है वो खत्म हो जाही। अउ कोड़ कोड़ के काकर फायदा होवत है? का ये आम जनता जेकर मन के चेहरा में चिंता के लकीर है, एकर मन के फायदा होवत है कि फायदा सरकार के द्वारा ओकर उद्योगपति मित्र के होवत है? ये बात सोचे के। ए मन ला उजाड़ दिही, 30 साल, 35 साल ले रहत हे, ए मन जाही कहाँ? एकर लइका मन भरे जाड़ के मौसम में कहाँ जाही? आज तिहार बार के दिन में तिहार मानतिस, गांव मेला मड़ई भराए, लेकिन ये भाई मन सब खड़े होके यहाँ तकलीफ में रोवत कहरावत हे। तो ये बात सोचे ल पड़ही, जनता ला सोचे ल पड़ही, आम जनता ला सोचे ल पड़ही कि कोन तुम्हर हितवा है, कोन तुम्हर मितवा है अउ कोन तुम्हर बैरी है। ओला देख लव, समझ लव, अउ एक आंदोलन खड़े करे ल पड़ही, जेमे वोट चोरी रोके जा सके। अगर वोट चोरी नहीं रोकबोन, तो ये सरकार 3-2-5 करके कइसनो फिर से सत्ता में बैठही, अउ आम छत्तीसगढ़िया मन के, आम हिंदू मन के गर्दन ला रेते के काम करही। इहाँ जतना बैठे हन, सब हिंदू हन ना। गरवा हमर महतारी मानथन ओला, पशुधन ला, है ना, गाय ला हमन माता मानथन। इही गाय अउ इही हिंदू के नाम ला लेके ये सरकार केंद्र के अउ राज्य के सत्ता में बैठ गए। वोट चोरी करके, हिंदू के नाम लेके, गरवा के नाम लेके बैठ गए। इहाँ जतना झन हे, सब झन हिंदू हन। सब झन से, एक एक झन से पूछ ले, सब झन हिंदू हन। त हिंदू घर ला टोर के कैसे ये खुशी महसूस करत हे कि गरवा के जेन चरी के जेन भुइयां है, ओला एमन लूटना चाहत हे। ये सरकार हा सिर्फ गाय अउ हिंदू के राजनीति करके सत्ता के लाभ पाना चाहत हे, अउ एला आम जनता से कोई मतलब नहीं है। ये पूरा ठेका लेके रखे अपन उद्योगपति मित्र मन के, कैसे वो मन ला लाभ पहुंचाए। अभी हमन आप मन के जो बात है, जो यहाँ के ग्रामीण लोगन मन है, गांव वाला मन है, ओ मन कराबो, ताकि आप मन ला जो स्पष्ट रूप ले तरीका है, जो होत हावे, ओखर आप मन ला पता चल सके का होत है। बाबा तोर, मतलब, का नाम है बाबा तोर? बरातू। कतका उम्र होही तोर? 100 साल हो गए। 100 साल हो गए? हाँ। मतलब ते कब ले रहत हस यहाँ? अब पैदाइशी? बचपना के यहाँ। हाँ। अउ पापा मम्मी, मतलब पुरखा मन भी इहेंच के? हाँ, इहेंच के। त अभी तो बाबा, सब इहेंच के। हाँ। अभी कहत हे नोटिस वोटिस देही आही कहत हे, कैसे करिहा फिर? अरे, लाते तो मारो साले ला। खदान में बोज बोज के। खदान बोज बोज के मारियो। मारो। डौकी लेकर सुद्धा। अपन ददा के जमीन हे, अपन पुरखा के जमीन हे। अब छोड़े हे का, ओकर बर छोड़े हे, हमर बर छोड़े हे ददा बाबा मन। भाई, ये भाटा काकरो बाप के नो हरे, ठीक है? यहाँ से ना अपन पूरा बाप, दादा, परदादा के, ठीक है ना? यहाँ ना कोई ना, मतलब, कोई अपन जमीन यही नहीं कर सके हो। अपन हमन यहाँ से सदियों से रहा जात हन, जाने? नहीं ला कोई यही नहीं, जब्त नहीं कर सके, मोला ये कहना है। हाँ। मतलब देखो, एके फ्रेम में एक गांव के लइका मन भी है, मतलब हमरे उम्र, हम उम्र के भाई होही, और गांव के जो बुजुर्ग मन भी है। भाई, मोर 19 साल चलत हे। भाई मोर छोटे च हे, लेकिन एक गांव में के इहें पैदा होए तो हूँ। हाँ भाई। एच गांव के 19 साल ले, उत गांव ले देखत हे, बाबा भी है जो 100 साल ले गांव ले देखत हे। लेकिन का करबे बाबा, बता। साला पुलिया पुलिया तक ले सारा सारा ले बेच दे, ये बेच दे, ये कब्जा करे। तो आप मन के तो विधायक है अनुज शर्मा, ओला बोले हो, का कथे हो? कोन जने का कथे ते? साफ बोलथों मैं। का कथे ते? अब मैं नहीं बोले हूँ भैया। बोले बाबा, आप मन के का नाम है आप मन के? मोर नाम बुधारू। बुधारू बाबा, आप मन कितना साल का, आपका उम्र कितना है आप मन? हम 70 साल। 70 साल हो गया? हाँ। आप मन भी यहीं रहत हो या? हाँ, यहीं 70 साल ले। हाँ। हमर दादा पुरखा मन के जमीन है। चारा गन छोड़े है। हाँ, 10 डिसमिल, 5 डिसमिल, 1 एकड़, 2 एकड़। तो वो सांसद महोदय तो बोल दे रहिस हे कि नहीं तोड़वाना है जमीन हाँ, ला। बोले है ना, तो बोलत हे हम। फिर ऐसे कैसे आप फिर ऐसे काबर करत हे, वही बताही, ऐसे मत करके कि हमन विनती करत हन ओकर। नहीं, हव, नहीं छोड़न, हमर पुरखा के जमीन है, तुमन रहिहव, ऐसे बोलिस हे। अब बीच में धोखा देके, धोखा देके फिर शांत बैठथन, तान ले बनी भूती जाए रहिथन, बाहर ले आए रहिथन, खाता ऐसे। अब बाबा, एक बात बतावा, आप मन के बाबा मन आप मन छोड़े रहिन हे? छोड़े रहिस हे। आप मन अपन लइका बर छोड़ते हो? हाँ, अपन लइका बर। ऐसना शायद आप मन ला मौका नहीं मिल पाते, का बोल जाओ? वो का हे, विधायक हम बना दे, विधायक हमर ऊपर चढ़ाई करत हे, विधायक ला हम बना हे। कब्जा करे बर करत हे जी। तो चागन के लिए हमर पुरखा छोड़े हे, तो हम हमर पुरखा के जमीन में नहीं बैठबो, त कामे जाबो? विधायक के घर में जाबो? विधायक दिही अपन जगह ला? चल तो गांव भर के जाथन, सरपंच दे दी का विधायक है? मतलब आप मन के जो गांव में जो महिला मन है, हमरे माँ के उम्र के महिला, बुजुर्ग, लइका मन घलो डंडा लेके आज सड़क में उतर गए, मतलब ऐसना कैसे नौबत आ गया, कैसे देखता हो, एला बताओ। अब वो आदमी है जो भाई वोट लेना है, तो वो समय हाथ पांव जोड़े है कि भाई हम ये बनाबो, सड़क बनाबो, ये बनाबो, कि सब पूरा चर्चा करे है। जितवाओ मोला। अब जितवाए के बाद में अब ये तो ये नाटक, अब बनाबो कहे तब तोड़बो कहत हे, तब कैसे ढंग के हम समझ सकन, बता? कैसे ढंग के हम समझ सकन, बताओ? जब बना के और तोड़ना है। चुपचाप रहते हैं। किस चीज को बोल रहे हैं? किस चीज का वो निकालते हो? हमारे 56 एकड़ है, वहाँ तक है, और इधर भी बाबा, बैठो ना, बैठो ना, 2 मिनट। बैठ। आपसे बोला हूँ तो मेरे को हटा दिया। मैं कब हटाया आपको? आप हटाए। छत्तीसगढ़ी आथे, छत्तीसगढ़ी आथे आप मन ला? हाँ, हाँ, तो वही में उठाया हुआ, बैठो आराम से। सबसे बोला था। नहीं, मेरे को हटाया आप। मैं कब हटाया ना आप मन ला? मैं आपसे बोला कि मैं कहाँ से जानता हूँ, कैसे करता हूँ, मेरे परिवार लोग छोड़े हैं, मैं दो पैसा नहीं दिया ना, इसीलिए आप लोग बोल रहे हैं। चुप। ये फालतू बात मत कर। एकर से का बात करता, जानते जानते। उल्टा पुल्टा बात मत कर। काय अंते तंते बात? ये ज्यादा बात, अंते तंते बात मत कर। इसने में तो बिगाड़ा था। कोई बात नहीं, कट कर दे। जोहार छत्तीसगढ़, आप बता दूं कि नकटी गांव फेर ले सुर्खियों में बने हुए। आज सुबेरे ले जो माताएं हैं, बहिनी हैं, घर के बुजुर्ग मन हैं, आज फेर ले लइका मन घलोक हाथ में लाठी डंडा लेकर के अपन अपन गांव ला बचाए बर सड़क में उतर पड़े हैं। का कैसे घटना है? काबर कि सांसद जो बृजमोहन अग्रवाल है, ओकर बयान के बाद एक बात स्पष्ट हो गई रहिस हे कि अभी नकटी गांव ला कोनो प्रकार के तोड़फोड़ नहीं करना है, कोनो लोगन मन हटाना नहीं है। लेकिन आज फेर लोगन मन के बीच में एक गहमा गहमी हो गए है कि शासन आत हे, तोड़त हे, पुलिस फोर्स आत हे। और बात जानबो सरपंच के ना। का नाम भैया अपन के? बिहारी यादव। मतलब आप मतलब कैसे पता चलिस कि ऐसा कुछ होने वाला है? ये खबर किसी द्वारा पता चला है थाने से। तो हम लोग पूछने भी गए थे टीआई सर से। तो टीआई सर आश्वासन ये दिए हैं कि घर को नोटिस दिया जाएगा, राजस्व विभाग से कर्मचारी आ रहे हैं, उनके प्रोटेक्शन के लिए है। और मैं बात भी रखा हूँ भाई, सांसद महोदय जी जब आश्वासन दे चुके हैं नहीं घर टूटेगा, तो अभी फिर कार्रवाई क्यों हो रहा है? कह रहे और राजस्व विभाग ही जानेंगे, ऐसे वो बोल दिए टीआई सर। तो ओखर बर आप मन भी आज सड़क पर उतर गए, मतलब का होही अगर ऐसे? नोटिस देने आ रहे हैं बोल रहे हैं, और क्या रहा है भाई, तो तोड़वाई के कार्रवाई कर दें तो। और लोग भी सब डरे हुए हैं भाई, कुछ भी। ये घटना पे 6 महीने पहले भी हुआ था, ऐसे ही तोड़ने के नोटिस दिया था। तो क्या नाम है, नंद कुमार चौबे जी ना? हाँ। चौबे जी जो एसडीएम है, वो तो एक हफ्ते में तोड़ दूंगा, कि आप कुछ भी करो, ऐसे धमकी दिया था। अच्छा, कितना ठे घर ला नोटिस आया आप मन के? 85 घर के। 85 घर के आए? हाँ जी। और 85 घर के लोग मन अभी हमारे खड़े हैं। पूरा है। आप मन बात करे के प्रयास नहीं करो ये बीच में कोनो विधायक कना जाकर के? विधायक पर गए थे, विधायक जी तो समय नहीं दिए, आए नहीं है। विधानसभा धरसीवां आथे अपन के? हाँ। अनुज शर्मा क्षेत्र। हाँ जी, अनुज शर्मा जी। तो बात करे नहीं समय दिस आप मन ला? नहीं। का कहिस? आईच नहीं, काहे गईच नहीं ना। अभी गए नहीं शीत सत्र में बात करे? गए रहे ना, बात नहीं सुनिस ना, हम तो पाँच छह आदमी गए रहे। ऐसे? हाँ। आप मन देख सकत हो कोन प्रकार ले अभी घर के बुजुर्ग मन, यहाँ तक के लइका मन, महिला मन घलो हाथ म लाठी डंडा लेकर के खड़े हावे अपन बात ला रखे बर कि हमर घर, जे घर म हमन इतना साल ले रहत हन, हमर पुरखा मन रहत हे, वो घर ला हमन छोड़ने वाला नहीं हन। अभी आप मन देख सकत हो अपन कैमरा के स्क्रीन म, अपन फोन के स्क्रीन म कोन प्रकार ले गांव के दाई बहिनी मन, बुजुर्ग मन, लइका मन लौठी लेके घर खड़े हैं। संगियो, ये बात ना बहुत व्यंग्यात्मक भी है, प्रश्नात्मक भी है और एक तरह से ना शर्मसार करे वाला भी है। जब हमर मात्र दू गांव छोड़ करके बाकी महिला मन अपन घर में बैठे होही, काम काज करत होही, तब ये महिला मन ये बात ले डर के मारे, खौफ के मारे अपन अपन घर ला छोड़ के डंडा लेके बैठे हैं। कोई अच्छा बात नो है, मजबूरी में बैठे हैं। वो डर कि हमर घर हमर ले छीन ले जही। दीदी मन कना बात करबो ना, पूरा बात ला जानबो कि आखिर होत का है इतना टाइम ले। दीदी, का नाम है दीदी आपन के? लता साहू नाम है। दीदी, अभी कुछ महीने पहले हो रहिस हे, त सरकार तो मना कर दे रहिस हे, ओकर बाद फिर से नोटिस वोटिस आही बोलत हे, त अपन लौठी लेके खड़े हो, का हो गया बताओ? फिर से हमन ना पहली तो 20-25 दिन से बैठे रहेन पहली, अउ मतलब मई जून में फिर बैठे रहेन। ओ समय कुछ हमन ला आके ना कोई कुछ नहीं बोलिस हे कि उतना दिन ले आंदोलन करे ना, कोई कुछ नहीं बोलिस आके। बस न्यूज के जरिए से हमन ह सुने रहेन कि नकटी गांव ह नहीं टूटे इसे करके। अब फिर ये दे आज फिर सूचना मिले हे हमर ये दे, हमर गांव के मतलब लइका मन ला कहिस हे कि फिर पुलिस बल धर के आही, ऐसे टाइप से सूचना मिले रहिस हे, घर मन ला तोड़ही, ऐसे टाइप से सूचना मिले, तेकर सेती सब कोई हमन इकट्ठा हो हवन। फिर आखिर वही स्थिति बन गया अपन के। फिर वही स्थिति बन के इही नाम लेके हमन सोचे रहेन, मतलब वो 15-20 दिन, 25 दिन ले बैठे रहेन, इही नाम मत लाए, ऐसे करके हमन हा भूख प्यास लइका मन ला धर के, उतना गर्मी में लइका मन ला पकड़ के हमन हा बैठे रहे हन, ताकि हमन ला कुछ तो हे देतिस आगे भविष्य में अउ कुछ मत होए, ऐसे करके हमन उतना दिन ले बैठे हन। फिर वही बात अउ आगे, आए दिन हमन सब रोजी मजदूरी कमाने वाले हन, ऐसी एक हफ्ता में, महीना में फिर हमन ला बैठाल दी, हमन रोजी मजदूरी करत हन, त कोन लान के दी? इतना महंगाई के जमाना में हमन ला लइका मन ला पढ़ाबो कि खवाबो कामे ओमे? अगर इसने बैठत जाबो त हमन ह। ऐसे। दादी, तुमन तो विधायक ला चुने रहो, तो विधायक कना गेव नहीं बात करे, कुछ कथे हो? नहीं फोरन दन, न हमन टरन नहीं हमर गांव ले। विधायक कना कुछ बोले हो, कंप्लेंट कर, शिकायत करे विधायक कना? नहीं बोले हन। नहीं बोले हो? गे रहे हैं। विधायक का तो वो सबसे पहली उही जगह घूमे रहे हैं, वो तो बोलथे, "ए, प्रशासन, प्रशासन के काम है, उही जानही," बोले रहिस हे। सबसे पहली जब ना हमर मन का नोटिस पहुंची, त सबसे पहली हमन विधायक कर गे रहेन। त विधायक ह का बोलिस हमन ला कि ये काम शासन के हरे, मैं नहीं जानो, एमा मोर कोई हाथ नहीं, मैं कुछ नहीं कर सकूं, बोलिस हे। त ओला विधायक ला हमन ह हमर क्षेत्र बर, हमर गांव के विकास करही कि चुने रहे हैं, नहीं कि हमर गांव के बिगाड़ करही कि के। अब ऐसने मोला हमन ह चोरहा लबरा नहीं बोलबो, अब चोरहा लबरा बोलबो त हमन ला फेर गाली देथे बोलही। वो समय अब ओतका दिन ले बैठे रहेन त बोलिस हे कि अब नहीं टूटे, अब इकर काकरो आसियाना नहीं उजड़े कि को मन ह अपन मतलब वायरल कर दिस बात ला। लेकिन उही बात ला हमन ह ये स्थिति मत आए कि के बोले रहेन, यहाँ सामने में आके हमर मन कर बोले के नोटिस में लिख के दे हमन ला कि ये अब स्थिति नहीं बने, तुहर घर नहीं उजड़े कि के, यही बात बर कि हमन आंदोलन करे रहेन, त हमन ला आश्वासन दिस हे। लेकिन अब ये काबर फिर होवत हे, 4 महीना गेले, त हमन ला ऐसने करही त हमन गरीब जनता यहाँ छत्तीसगढ़ के निवासी हमन छत्तीसगढ़ में नहीं रबो, त कहाँ जाबो? परदेसिया मन ला लान के बसाही सब। ये सरकार ह, जो बीजेपी सरकार ह, हमर छत्तीसगढ़ के आदमी मन के हित ला नहीं देखत हे। अउ सब जो व्यापारी हे, बड़े बड़े व्यापारी हे, तिही मन ला विकसित करत हे। विकसित भारत होत हे कहत हे, का विकास होत हे भारत में? पूरा गरीब जनता ला इहाँ हमन ला अपन अपन घर से बेघर करत हे। त हमन यहाँ हमर गांव के पुरखा के जमीन में बसे हवन, ते ह ये जमीन ला छोड़ के जाबो, जाबो कहाँ? उकर मन कर तो वो मन ला पर्सनल उकर घर हे, जे साल बनही विधायक ते साल ओमन ला घर दिही, हर 5-5 साल में ओमन ला घर दिही, जगह मिलथे, पूरा ओमन ला संपत्ति मिलथे। त हमर गरीब जनता ला, हमरे पुरखा के जमीन में बसेन तेला हटाही अउ ओमन ला घर दिही, त ये सही बात हे का? हैं, सरकार मन ह अपने झोली भरे बर सरकार बने हे कि जनता ला लूटे बर बने हे? ये सब चोरहा सरकार हे, अउ ये सरकार हमन ला नहीं चाहिए, अइसने सरकार। मैं कहना चाहत हूँ कि मतलब ये जमीन ला, हमर घर ला तोड़ के का करना चाहथे? सरकारी जमीन बनाना चाहथे, तन का करही ओमे? करहीच का ओमे? हम जनता मन ह भले भटकत रहन, लेकिन एक खाली अगर जमीन ला पूरा घर मन ला तोड़ दिही, तो करहीच का एमे? कि पशुपालन करही का? एम पशुपालन करही का ओमन ह? जमीन ला सरकारी घोषित करत हे सरकार ह, हैं, त हमर गांव के जनता ह, जनसंख्या बढ़ते जावत हे, त गांव के जनता मन जाही, जाही कहाँ? सब सरकारे मन कि दूसरा देश ले, दूसरा राज्य से लान लान के बसाए बर हे, दूसरा देश मन ह आके यहाँ बड़े बड़े व्यापारी बनत हे अउ हमर छत्तीसगढ़ मन ला कंगला बनात जात हे। त ये सरकार हमर छत्तीसगढ़ के विकास करत हे? सरकार ह पूरा विनाश करत हमर मन आप के। वाला मैं एक बार ना दिखाऊं, अभी कैमरा ओ पार होही या मैं ए पार जाहूं, त अपन देखव के एमन की उमर ला समझव। हमर घर में जो बुजुर्ग मन रथे, छत्तीसगढ़िया में डोकरी कथे, मतलब आराम से 80-85 साल ले उमर के मन के उमर होही, एहू मन अपन घर द्वार ला छोड़ के संगी हो लौठी लेके बैठे हे। और डर म, ए डर के सुबह मन ला के खबर आथे कि आप मन ला फिर नोटिस आने वाला है, अपन घर ला फिर खाली करवा दे जी, त फिर से वो जो डर रथे वो वापस आ जाथे और एमन ला वापस ले अपन अपन घर ला छोड़ के लौठी लेकर के बाहर निकले ला पड़थे। दादी कना बात करबो, जानबो। दीदी, पिछले बार तो बात करे रहेंव, याद है? हाँ। पिछले बार तो बात करे रहेंव, याद है? हाँ। पता है, कहे रहे कुछ कुछ। कैसे भारी चले रहिस वो। कैसे चलिस बेटा? मतलब वो ना, हाँ। ये न्यूज में चले रहिस बहुत वो हा। कैसे तब होत ले मोर बाप नहीं सुने मैं तो। नहीं सुने तो फोन में ही देखे होबे तो बतात हों। मोला मोबाइल चलाए नहीं आए कोनो बात बेटा। नहीं, अभी देखो, हाँ। फिर ले नोटिस वोटिस आही कहत हव आप मन, हाँ। आप मन ला खबर आए रहिस हे कि नोटिस वोटिस आ सकत हे अइसे बोल के। हाँ। का कहना चाहिए फिर आप मन? वही स्थिति फिर आगे। वही स्थिति आगे, तो हमन ये जगह छोड़ के नहीं जान बेटा। हमन भले एमेर बैठे रहिबो, अउ हमर घर ला फोरन देवन नहीं, भले हमर ऊपर मोटर ला रेंगा दे, गाड़ी रेंगा दे, भले मर जान, ओकरे हाथ में जी रही सरकारे के, फिर ये जगह छोड़न भर तो नहीं। हाँ। आज एकरे बर जीतिस हे, हमन तो छोड़ के जाबे नहीं। आज एकरे बर जीतिस हे, सड़क बनाहूँ, ओला बनाहूँ के हमन ला चुतिया चला के आज वोटिंग ला मांग लिस, वोटिंग ला मार के आज हमन ला मारत हे डंडा में, हमन ला डंडा में मारत हे। कोई खात नहीं, कोई पियत नहीं, हमन यहाँ भूखे प्यासे हे, बते ना कैसे करके जीबो खाबो, मतलब बतावे। जीबो कैसे करके? ले बता ना। वोटिंग ला तो हमर मन के बेइज्जती करे बर आहे। रात के ना आए त ओतका दिन के मुख देखाए बर नहीं आए। हमन ला जाते लइका मन, महिला मन, बहू मन घर के सब बाहिर बैठे हव। बाहर बैठे हन बेटा, देखत हस हमन मन के तबियत, मोर तबियत खराब हो गई। अब भी तबियत खराब है, मैं कैसे बैठे तो मैं जानहूँ, ते देखत हस बेटा। ये दुख ह झन देतिस बेटा, त बड़ दुख देवत हे ह। जतका के सरकार नहीं बनी ततका के, हैं? हमर तीन आंसू रोवावत हे, तीन आंसू रोवावत हे। एक महीना नहीं जात हे, फेर उही गोठ आवत हे, एक 15 दिन जात, उही गोठ आवत, उही गोठ जात हे, हैं? एक बेर आके सुना देतिस अपन, हैं? कहीं करे वो नहीं छोड़न, कहाँ जाबो हमन छोड़ के? दादी, इसे अपन का उमर होगी अपन के? अब मैं नहीं जाना, तुमन जाना। 80, 85। हाँ। अपन वो टाइम ले इहें छो। हाँ। बचपन ले। हाँ। 80 हो। नाती नतरा आ गए हे, नाती के लोग लइका हो गए हे। बेटा हो गए, बड़े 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 बेटी बेटा हो गए, नाती पंता, अब बेटा मन बिहाव करे के लइक हो गए। नाती के ओकर लइका बिहाव करे के लइक हो गए। हाँ, बिहाव करे के लइक हो गए। अब देख लो, ओतका के उम्मर हमन तेला बेटा। ठीक। जैसे कि मैं आप मन बता रहे हैं कि एक सुबह मन ला खबर आथे कि आप मन के घर ला फिर से तोड़े जाने वाला है, तो आप मन ला नोटिस भेजे जाही। ओकर बाद एमन प्रयास करथे जाने के, पूछे के, त जो अधिकारी मन रथे, वो कहथे कि नोटिस शायद आ सकत हे, इसने एमन के कहना हे। ओला अपन सुन भी सकत हो सरपंच का कहत हे पूरा बात ला। लेकिन जो डर, जो खौफ हे, एमन के चेहरा में अपन देख सकत हो। वो लोगन मन, जेन मन ए जमीन ला अपन माँ बाप की तरह देखथे, ए जमीन ला ओमन सींचे हावे, ए जमीन में ओमन पले बढ़े हावे, आज ओही मन खौफ के साये में जिए बर मजबूर हो गए हो संगी हो। बाकी पूरा घटना में अपन का राय हे, तेला बताइए कमेंट बॉक्स में, और इसना खबर बर बने रहो सीजी भास्कर के संग। मैं हूं कांदा राजपूत।